अभी हम बानी ओरछा का किला में और यहाँ चल रहल बाटे भूल भुलैया 3 क शूटिंग। ए वजह से अंदर कौनो भी प्रकार का वीडियो या फोटो लेवल मना बाटे। तो अभी हम चलतनी एक बगल में बाटे राम राजा सरकार का मंदिर और राजा का महल। तभी पहले चला जी राजा का महल, वहाँ चल के देखा जाओ। वो काफ़ी बड़ा बाटे, कई पार्ट में बाटे। शूटिंग अगर ख़त्म हो जाता तो टाइम मिली तो फिर से के एक्सप्लोर कर लीजिए। बाकी चला देखा जाओ। तो अभी हम आ गए बनी राजा महल में और अभी दूसरा वाला पार्ट से हमने शुरू कर लिए। और ये एंट्री बाटे यहाँ से, यहाँ बाएं हाथ में हॉल टाइप का बाटे। ओ भाई साहब, का गजब का चित्रकारी बाटे। कलर तो एकदम सेम टू सेम वैसे ही लगा था, जैसे ही महल लगभग 500 साल पुरान बाटे। फिर भी देख ला जब का गजब का मने जौन चित्र बाटे वो आज भी वही तरह कलर दिख रहा बाटे। माने के पड़ी का हमने का समृद्ध विरासत रहल बाटे। और ये सामने यहाँ लगा था फाउंटेन रहल है, फवारा पानी उनी में रहत है पहले। जैसे महल का साफ सफाई तो भइल बटे, जैसे काफ़ी महल यहाँ जन दिखता सन कोनो सफाई उफाई नहीं है, लेकिन पुलिन से तुलना करिए तो काफ़ी अच्छा साफ़ सुथरा बाटे। इधर चबूतरा वगैरह भी बाटे। यहाँ कुछ रहल है पहले स्ट्रक्चर, वो चेंज आ चुकल है कहाँ से 500 साल बाद में चीज़ बदलत रहेला। वैसे जो पिछला वाला भी भाग रहा वो भी लगभग यही टाइप का रहा। और ये भैया पुराना ज़माना वाला केवाड़ी कच्चा एकदम स्ट्रांग वही तरह बाटे। कौनो प्रकार के एमा कीड़ा नहीं खमसन लागल। और ये एकदम अंधेरा नियन रूम बाटे। ठीक अंदर देखा जाओ का बाटे, पता नहीं लागत जेल नियन बा। इधर जाला बाटे, इधर चला जाओ। काफ़ी साफ़ सुथरा लागत है। यहाँ कुछ डैमेज बाटे। और ये देखा जाए पतला वाला ईंटा का यूज भइल बाटे एकर निर्माण में। जैसे पुरान मकान में गाँव देहात में भी मिला तो वहाँ पुराना वाला ईंटा मिलेला। और बगल में जौन दिखत बाटे ई नया वाला ईंटा ह। ई त आम बात बाटे, ई त जनरली आजकल घर में ई ताक एक पर दिया लमटेन वगैरह रखल जाला। वैसे जो गाँव देहात से बा पुराना घर जे देखले बा उनके पता होई कि ई ताका हर घर गाँव में होला। चलल जाओ आगे देखा जाओ का बाटे। यहाँ फिर वैसे ही पुराना किवाड़ बा सेम डिजाइन का, और यहाँ भी चित्रकारी बा सेम वैसे ही। और कलर तो भाई वही तरह बाटे। आजकल हमने का जन देखा था जब कलर कितना जल्दी उतर जाला, लेकिन 500 साल बाद भी ऐसा नहीं कि दोबारा से पेंट कल गई बाटे। जौन पेंट रहल बा उहे चल रहल बा। और यहाँ वाला स्ट्रक्चर बीच वाला समझ में ना आवत बा। और यहाँ वैसे कोई गाइड तो बा ना, लेकिन यहाँ गाइड खास जरूरत भी नहीं है। और यहाँ कुछ लोहा का हर जगह रेलिंग लगा लगा के बैरिकेडिंग कइल बाटे। और यहाँ देखा फिर ऊपर वैसे ई वाला पेंटिंग यहाँ से उतर चुकल बाटे। और ये देखा चमगादड़ उड़ के जाता रही सन। ई तक बहुत एगो समस्या बाटे, जितना पुराना महल वगैरह बड़े सन उनमें से चमगादड़ आ जाता है। और यहाँ कुछ बोलला आवाज़ बहुत ज़्यादा गूंज जाता है। यहाँ देखा यहाँ भी चित्रकारी सेम बनल बाटे। और यहाँ सामने जौन झजरी दिख रहा बा ना, वो बाहर से हवा आवे खातिर बनल बा। आ बाहर ऐसन बनावट बाटे कि बारिश के पानी ना आ सकेला, लेकिन हवा पूरा प्रॉपर पास करे। पहले के ज़माना में एसी तो होत ना रहे, तो रूमन में उजाला भी चाहिए और ठंडी हवा भी चाहिए। वो खातिर ऐसन स्ट्रक्चर बनावल बा। आ पूरा हर ओर बनल बाटे पूरा महल में, जिन्ने देखो उन्ने चलो के बाहर। अब बाहर वाला पार्ट में पहले चले के अब आगे बाहर वाला पार्ट से भाई ऊपर आइल बनी। अब यहाँ ऊपर देखा जाओ का बाटे। उसे ऊपर से महल तक गजब का लगा ताटे। एक देखला के बाद जन हमें फिल्म वगैरह में बड़का बड़का महल देखी ना जाए, एकदम सेम उहे लगा ताटे। आई महल बहुत शानदार बाटे। आ एकदम सामने गुम्बद जौन दिख रहा बाटे सबसे ऊंचा, वो पिछला जौन नया वाला स्ट्रक्चर बाटे किला जौन नाम शूटिंग चल बाटे भूल भुलैया 3 का वो वाला पार्ट बाटे। तो आज तो वहाँ अंदर कुछ भी वीडियो और फोटो ले मना बाटे। अगर टाइम मिली तो फिर चलल जी। और कोई देखो गजब का इहो एकदम साफ़ सुथरा, एकदम चित्रकारी हर जगह ऊपर यहाँ चित्रकारी मिल जाता बा। ये जगह गजब का खासियत बाटे। और यहाँ से वो सामने दिख रहा बाटे वो रानी का महल जौन ऊपर वाला सबसे ऊंचा दिख रहा बाटे। आ ठीक ऊपर बगल में बाटे राम राजा सरकार का मंदिर। और जब मानल जाला कि अयोध्या से राम लला विराजमान इहें आइल रहलन और इहें उनका मूर्ति स्थापित कइल गइल बाटे।
और यही साइड से नदी क पुल बनल बा पार करके। एइजहाँ एगो अउरी खासियत बाटे, एइजहाँ कोनो बहुत गाइड उड के जरूरत नइखे। यहाँ आवत त देखा हमार पीछे बोर्ड लगल बावन सन, ऊपर क्यूआर लागल बाटे और क्यूआर पर अपन मोबाइल से स्कैन कर और ओकरा बाद तोहके यहाँ के बारे में पूरा जानकारी मिली। आ महल के चारों ओर बाटे, कौनो अइसन नइखे कि एक जगह लागल बाटे। जैसे अभी मोबाइल ऐसे ओपन कर, फिर यहाँ से कैमरा और ये आ गइल, यहाँ लिंक पर क्लिक करा और यहाँ से प्ले। यहाँ से लैंग्वेज चेंज करके हिंदी कर सकते हैं। ये ओरछा के राज परिवार की मिथकीय कहानियों में से एक है। कहानी के अनुसार रानी गणेश कुमारी भगवान राम की भक्त थी और उन्हें अपने साथ ओरछा लाने के लिए अयोध्या गई थी। भगवान राम 3 शर्तों पर इसके लिए तैयार थे। पहली शर्त थी कि रानी उन्हें पैदल लेकर जाएंगी। दूसरी शर्त के अनुसार उन्हें ओरछा का राजा बनाया जाएगा और तीसरी शर्त ये थी कि एक बार वहां स्थापित होने के बाद वे वहां से हटेंगे नहीं।